धरती पे माई काली के दरबार में दूसरा बार हाजिरी लगावे के मौका मिलल बा। आज से बहुत दिन पहले एक बार हमारे के हाजिरी लगैले बनी, आज पुनः दूसरा बार मौका मिलल बा। उस समय माई के मंदिर के कुछ अलग रूप रहल, आज कुछ अलग रूप बा। चलिए कहा जाला कि ना गीता से अदा करते हैं ना कुरान से अदा करते हैं, कि ना गीता से अदा करते हैं ना कुरान से अदा करते हैं। और मैं गणेश लाल यादव आप सबको नमस्कार प्रणाम करते हैं। एक बार जोरदार ताली बजाते हैं। और अनिल भैया जी खूब ठुमका देखली हो, किशन जी के लयदारी देखली हो। कुछ देर के बाद एक गुरु के दो चेला मंच पर उपस्थित बने, आज दोनों चेला के विरोध जरूर हो। चलिए सबसे पहले वो माई के दरबार में चले गए, माई के कृपा से आज हम गावत सबके हो बजावता। आज वही माई के कृपा होला कि वो जज कलेक्टर वीडियो सीओ बन जाला। और आई चले थे माई के दरबार में वगैरह से हाजिर होकर बाद चले गए एकदम मनोरंजन के दुनिया में। कि ओम जयंती मंगला काली भद्री काली कपालिनी, कि ओम जयंती मंगला काली भद्री काली कपालिनी, कि दुर्गे क्षमा शिवधात्री स्वाहा सुधा नमस्तुते। या देवी सर्वभूतेषु गुरुरूपेण संस्थिता, या देवी सर्वभूतेषु गुरुरूपेण संस्थिता। नमस्तसे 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 नमो नमः। कि माई मक्का माई मदीना माई मथुरा काशी, कि माई मक्का माई मदीना। साउंड वाले भाई, साउंड वाले भाई माइक के रेंज देखो रेंज। कि माई मक्का माई मदीना माई मथुरा काशी, कि जे माई के करी न सेवा धर्म कर्म के नासी। कि ममता माई के बतवली भगवान हो, महिमा महान माई के। प्रेम से बोलते काली मैया की। देखो इनके के बस बंद रहे के चाहिए, बोली काली मैया की। लेकिन कितना लोग कहता है, हम जानता नहीं कि रउआ बैठल बनी, हमनियों के मान में रउआ के गाँव के बनी हम ही हूँ और रउआ हमारे गाँव के बनी, तो हम जानता नहीं कि रउआ ये बैठल बनी। लेकिन तनी माई के दरबार में बैठल बनी। आज सोची कि धरती वो धरती ना रहे जे काल रहलस, आज माई के पूजा भइल बा। तो चली तनी जोरदार जयकारा लगे, बोले शेर वाली मैया की।
चलिए उमाई शारदे के दरबार में एगो प्यारा सा हाजिरी ओकरा बाद रही एगो भक्त माई के दरबार में जाके कहो तो बबुआ का कहता कि हंसवा पे होई के सवार हे बीन वाली राजेश भैया हवे के लेदारी मेरी कि हंसवा पे होई के सवार हे बीन वाली आ जाई तू हंसवा पे होई के सवार बिना वाली आ जाई तू आ जाई तू या मैया आ जाई तू आ जाई तू या मैया आ जाई तू लइका करे बेटावा करे पुकार बिना वाली आ जाई तू हंसवा पे होई के सवारी बिना वाली आ जाई तू और लइकवा कहत माई से माई हम जाने ली कि जब माघ के बसंत पंचमी के दिन होला वही दिन राउर पूजा होला लइकवा कहत माघ बसंत पंचमी के होखेला पूजा नावा सब भगतन मिली करिले पूजा नावा माई हो जब माई शारदे के पूजा होला तो जे लड़का लड़की पढ़े वाला बा अनिल भैया ओ कॉपी कलम लेके माई के दरबार में जाके रख दिए कहीं हे माई अब की बार मैट्रिक पास हो जाए तो अगला साल लड्डू चढ़ाई लेकिन ई कइला से ना होई ताकि पढ़लो जरूरी बा लइका कहता मघ बसंत पंचमी के होखेला पूजा नावा सब भगतन मिली करिले पूजा नावा ये माई चार ओरी होला जयकार चारों ओर होला जयकार बिना वाली आ जाई तू हंसवा होई के सवार बिना वाली आ जाई तू
और लेके बा कहे न माई हम जाने कि रउआ श्वेत वस्त्र के धारण करेली वो लेके बा माई के बारे में कहता जय हो लेकिन आवे के वही में कह जाला राजेश भैया कि घर में भुड़की के बाल में चुड़की के बड़ी भाव होला घर में भुड़की के बाल में चुड़की के बड़ी भाव होला दूध में छाली के ससुराल में साली के बड़ी भाव होला लेकिन अनिल भैया गीत गबनई में खास कर भोजपुरिया में मुड़की के बड़ी भाव होला लेकिन तनी आवे के वही मुड़की के भाव में राजेश भैया आज स्टेज ऊपर खबर हो तनी ध्यान दे के लेके कहता श्वेत बसंत औरी अब क्या बात है अच्छा लगा तो जोरदार ताली बज के चाहिए एही एगो मुर्गी के बड़ी भाव होला छपरा जिला में जाई एकर बड़ी प्रधानता होला राजेश भैया तनी एक बार और तनी एकदम नया मिजाज में अगर अच्छा लगे तो जोरदार ताली बज के चाहिए श्वेत बसंत औरी या क्या बात है श्वेत बसंत औरी कुसुम चुनरिया जल्दी से आजा तक हंस के सबरिया ए माई गणेश लाल करेला पुकार गणेश लाल करेला पुकार ए बिना बानी आ जाई तू बिना बाली आज तू हंसना होई के सवार ये बिना बाली आज तू हंस बात होई के सवार ये बिना बाली आज तू बोल साची दरबार